अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। अल्लाहुम्मा रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि ज़िदनी इल्मन व फ़हमन वरज़ुक़ना शफ़ाअत हबीबिक यौमल क़ियामह। सल्लल्लाहु तआला अला हबीबिही सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन सय्यिदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। अम्मा बअदु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल क़दीम व ख़िताबिहिल अज़ीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़द जाअकुम मिनल्लाहि नूरुन व किताबुम मुबीन यहदी बिहिल्लाहु मन इत्तबअ रिज़वानहु सुबुलस सलाम व युख़रिजुहुम मिनज़ ज़ुलुमाति इलन नूरि बिइज़निहि व यहदीहिम इला सिरातिन मुस्तक़ीम। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल हबीबुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बंदे परवरदिगार उम्मते अहमद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दोस्तदारे चार यारम ताबे औलादे अली मज़हबे हनफी दारम मिल्लते हज़रत खलील ज़ेर साया पाए हर वली। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सलात शरीफ मोहब्बत से पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व नबियिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। मौजा निहायत वाजिबुल एहतराम व तकरीम कसीर तादाद में स्टेज पे तशरीफ फरमा उलमा व हुफ़ाज़े किराम ऐ महफ़िल मुबारक में तशरीफ फरमा इज़्ज़त मानवारी प्यारी जमायत सदूरी अजीज दोस्त मुसलमान भाइयों अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह।
अजो की ही अजीम शान महफिल मुबारक खडड़ो शहर लांडी शरीफ दे मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत बासआदत जी खुशी जे मुनासिबत सां सोहनी महफिल मुबारक सजाई हुई आ। यकीनन ये खुशी सिर्फ आसान प्या कयूं पर पूरी दुनिया में महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जिया ही मुबारक महीनो रबीउल अव्वल शरीफ जो नजर अचे थो त सब हबीब करीम जा आशिक उम्मती पंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अकीदत जो सलाम पेश कंदा आहिनि। घर घड़ियों सजाए चरागा करे मस्जिदों सजाए करे महबूब करीम जे जिक्र जो महफिलूं सजाए हबीब करीम जी सीरत ऐं सूरत जो तज़किरो ॿुधंदा आहिनि ऐं असां जी इन ये महफिल मुबारक में या अकीदत हूंदी आ त अहिड़ी महफिल में जेके मुस्तफा करीम जे उर्स शरीफ जो ख़ास तरह सां आहिनि अहिड़ी महफिल में मदीने जो मीर पाण तशरीफ फरमा थींदो बुजुर्गन आलिमन अल्लाह वारन जे जिंदगी मां या गाल रोजे रोशन वांगुर आया आहे। हजरत रोजे नबी रज़ी अल्लाह ताला अन्हु जी जिंदगी मां भी मालूम थे तो पाण फरमाईंदा हुया जॾहिं सभिनी खे दावत खाराए करे पाण लोटो हथ में झले फरमाईंदा हुया अचो त मां तव्हांजा हथ धोरायां त उन में लफ़्ज़ ये फरमाईंदा हुया त मां इन जे करे चाहियां थो तव्हांजा हथ पाण धोरायां जो अॼु जेके बि हिन महफ़िल में तव्हां आया आहियो से सभई महबूब मोहम्मद करीम जा मेहमान आहियो। तंहिंजो मतिलब आहे त अहिड़ी महफ़िल में मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण तशरीफ फरमा थींदो आहे। खोड़ सारन बुजुर्गन जी जिंदगियुनि मां अहिड़ा वाक़िआत मालूम थियनि था। अर्ज़ करण जो मक़सद इहो आहे त महबूब करीम जे ज़िक्र जी महफ़िल सजाइण अल्लाह जे क़ुर्ब ऐं मोहब्बत जो ज़रियो आ। रब करीम बि राज़ी थींदो आ त मदीने वारो मीर भी खुश थींदो आ। चओ सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मती कुरान करीम जी सूरह माइदा 6 पारे मां एक आयत मुबारक ऐं ॿिए जो कुछ हिस्सो तिलावत कयो आ। दुआ कयो त अल्लाह रब्बुल इज्जत गुनाहगार खे हक़ ऐं सच चवण जी तौफीक अता फरमाए। माशाअल्लाह कसीर तादाद में जमायत आहे ऐं अहिड़ी आलीशान महफिल ॾिसी करे दिल बाग बहार थी वई आ। चल रब करीम सभिनी कोशिश कंदड़न खे सुहिणो अजुर अता फरमाए। हाणे सभई मोहब्बत ज़ौक़ शौक़ सां हबीब करीम जी बारगाह में सलाह शरीफ जो नज़रानो पेश करायो। उन खां बाद में मां तिलावत कयल अल्फाज़ मुबारका जो तर्जुमो पेश कयां ऐं जेकी चंद कलिमात अल्लाह करीम चवराया अर्ज़ रखंदुसि क़ाबिल ज़ुबान सलात जे विर्द खां वांदी न हुजे। सभई मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां झूमी करे सलाह शरीफ पढ़ायो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। माशाअल्लाह जमायत तमाम वॾी आहे। सब बुलंद आवाज़ सां पढ़ंदा तो वॾो आवाज़ थी पवंदो। सभई गॾिजी करे पढ़ायो सल्लल्लाहु अलैका
अल्लाह ताला जी ज़ात बबरकात कलाम मुक़द्दस में इरशाद फरमायो क़द जाअकुम मिनल्लाहि नूरुन व किताबुम मुबीन। अल्लाह ताला जी ज़ात बबरकात इरशाद फरमायो तवाडे अल्लाह वटा नूर ऐ रोशन किताब आयो यहदी बिल्लाहु मन इत्तबअ रिदवानहु सुबुलस सलाम। रब करीम जी ज़ात बबरकात इरशाद फरमायो जेको भी शख्स अल्लाह ताला जी ज़ात बबरकात जे रज़ा ज़ंदे जो तलबगार अल्लाह तबारक व तआला इन नूर किताब मुबीन जी बरकत सां उनखे सलामती वारन रस्तन जी हिदायत अता फरमाईंदो आ। सुभान अल्लाह चओ वयुखरिजुहुम मिनज़्ज़ुलुमाति इलन-नूर बिइज़्निही। अल्लाह ताला जी ज़ात बबरकात इरशाद फरमायो ऐ रब करीम पंहिंजे फज़ल ऐं बाज सां पंहिंजे मेहरबानी सां इन किताब ऐं इन नूर जी बरकत सां उन्हनि खे ज़ुल्मतुनि मां कढी करे नूर जे तरफ़ आणींदो आहे वयहदीहिम इला सिरातिन मुस्तक़ीम। अल्लाह ताला जी ज़ात बबरकात इरशाद फरमायो ऐ रब करीम उन्हनि खे सिधी वाट जी हिदायत अता फरमाईंदो। ये बशयूं जेके रब करीम जी ज़ात बबरकात मोकिलियूं दुनिया जहान में अल्लाह ताला जी ज़ात बबरकात यो ऐलान फरमायो क़द जाअकुम तहक़ीक़ तवाडे आयूं आहिनि ये बशयूं हिकु नूर ऐं ॿियो रोशन किताब हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो नूर मां मुराद केरु आहे? किताबे मुबीन तव्हां सवलो समझी वञो था किताबे मुबीन क़ुरान करीम आहे पर नूर मां मुराद छा आहे? चूंकि हिन जाइ ते अतफ थियल आहे ग्रामर ॼाणींदड़ ॼाणींदा आहिनि त मातूफ़ ऐं मातूफ़ जे विच में मुग़ायरत हूंदी आहे। किताब ॿी शइ आहे नूर ॿी शइ आहे। इन नूर मां मुराद छा आहे? अल्लाह जे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्यारो सौट हज़रत अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हुमा जंहिंखे मुफ़स्सिरन सगोरन जो सरदार कोठियो वेंदो आहे। इब्न अब्बास साईं मुफ़स्सिरन जो सरदार इन जे करे त हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे लाइ दुआ घुरी हुई अल्लाहुम्मा अल्लिमहुल किताब व तवील। ऐ करीम रब इब्न अब्बास के कुरान करीम जी समझ अता फरमा तवील जो इल्म अता फरमाए इब्न अब्बास के। वो हजरत अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हुमा इन नूर जे तफसीर में लिखे तो पियो फरमाए तो नूर हुआ मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इन जाइ ते नूर मां मुराद आमिना जो लाल महबूब मोहम्मद करीम आए जो सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो ये बशयूं अल्लाह तबारक व तआला दुनिया जहान में मोकिलियूं ऐं मुस्तफा करीम जे ये तशरीफ आवरीअ खे रब करीम हिननि अल्फाज़नि सां ज़िक्र फरमायो त ही नूर तव्हां ॾे आयो। छा थियो नूर तव्हां ॾे आयो तंहिंजो मतिलबु आहे ऐं सौसदो वज़ाहत सां रब करीम फरमायो त मिनल्लाह यो अल्लाह जे तरफ़ां तव्हां ॾे आयो अल्लाह वटां आयो।
वो नूर हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते गिरामी रब करीम तव्हां ॾे मोकिलियो आहे ऐं अचण जो मक़सद आहे त उहो नूर पहिरें कंहिं जाइ ते हुयो हाणे उहो नूर तव्हां जे तरफ़ आयो सुभान अल्लाह चओ महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मती हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात जो अहादीस मुबारका खोड़े ने शाहिद आहिनि त मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जेके हबीब करीम जी ज़ात सां जेके मुतअल्लिक़ ॻाल्हियूं आहिनि मुस्तफा करीम जॾहिं ॼावा आहिनि महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत बासादत खां अॻु में मुस्तफा करीम कंहिं जाइ ते मौजूद हुया नूरानियत में मौजूद हुया अहादीस मुबारका में वो जिक्र मिले तो हाफिज इब्न कसीर अलैहि रहमह अल बिदाया व निहाया जे अंदर इब्न अब्बास साईं खां इहा रिवायत नक़ल फरमाई आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछा कई वई त ऐ अल्लाह जा हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं हज़रत आदम सोणो जॾहिं वो जन्नत में हुयो अहां हुन टाइम ते किथे हुयो सुभान अल्लाह जोर सां जो उन टाइम ते अहां किथे हुयो जॾहिं आदम अलैहिस्सलाम जन्नत में हुयो हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं आदम सोणो जन्नत में हुयो मां मोहम्मद करीम जन्नत में उन सां गॾु मौजूद हुयो वरी हबीब करीम फरमायो जॾहिं वो जन्नत मां हेठ रही आयो ज़मीन ते मां मोहम्मद करीम उन सां गॾु ज़मीन ते लही आयो आहियां हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं हज़रत नूह अलैहिस्सलाम बेड़े में हुयो मां उन टाइम ते नूह अलैहिस्सलाम सां बेड़े में गॾु सवार हुयो हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं इब्राहिम खलीलुल्लाह आड़ा में विधो वियो हुयो उन टाइम ते मां इब्राहिम खलीलुल्लाह सां गॾु मौजूद हुयुसि इस्माईल ज़बीहुल्लाह जे मथां जॾहिं नरम नाज़ुक गले ते छुरी न पई हले उहा छुरी कीअं हले जो मोहम्मद करीम जो नूर उन वटि अमानत हुयो यो नूर अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो अल्लाह वटा तव्हां ॾे आयो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस पाण फरमाईंदा हुया अव्वल मा ख़लक़ अल्लाहु नूरी सब खां पहिरीं अल्लाह तबारक व तआला मोहम्मद जे नूर खे पैदा कयो वो नूर यो सिर्फ आसान न पर देवबंदी मकतब फिक्र जे आलिमन बि पंहिंजे किताबन में इहा ॻाल्हि इहा ई रिवायत नक़ल कई आहे मौलवी अशरफ अली थानवी पंहिंजे किताब नशर तीर फी ज़िक्र नबील हबीब में इहा ई हदीस मुबारका नक़ल करे चवे थो त सब खां पहिरें अल्लाह ताला मोहम्मद करीम जो नूर पैदा कयो सुभान अल्लाह जोर सां ऐं पोइ वरी शेर ते लिखियो अथसि ॿुधंदा हथ मथे करे जो सुभान अल्लाह चवे थो अव्वल नाम नबी दा गिनिया फज़ल ते शरफ वधाया के विच पैदाइश अव्वल खल्क़िया पीछे दुनिया आया चवे तो पैदाइश में महबूब करीम सभिनी का पहिरें आए दुनिया जान में मुस्तफा करीम आखिर में आयो नबी सगोरन का
पर पैदाइश में सभिनी खां पहिरीं आहे। अल्लाह ताला जी ज़ात बरकात मुस्तफा करीम के रहमतुल लिल आलमीन बनायो आहे। समूरन जहानन जे लाए हबीब करीम के रब करीम जो रहमत बनायो। इन आलमीन में जेके जेके थी गुजरिया या क़यामत ताईं जेके भी थींदा, जरूरी आहे त मुस्तफा करीम सब खां पहिरीं दुनिया जहान में हबीब करीम जी ज़ात जो तसव्वुर हुजे, मुस्तफा करीम जी नूरानियत या कहीं भी सूरत में मुस्तफा करीम मौजूद हुजे त जीअं सभिनी जे लाइ रहमत बणिजे। मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो, इन रहमतुल लिल आलमीन जे लफ्ज़ मजाई इल्तिज़ामन इहा ॻाल्हि लाज़िम थिए थी त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात के रब करीम सभिनी खां पहिरीं पैदा फरमायो। तॾहिं त सभिनी खे उन जी रहमत मां फ़ाइदो मिलियो। जॾहिं उहा रहमत हुजे ई न हा त उहे आलमीन वारा उहे अॻियां उन मां फ़ाइदो कीअं वठनि हा। इन जो मतिलबु आहे त मुस्तफा हुन जे टाइम ते कंहिं बि सूरत में मौजूद हुयो, पर हबीब करीम के दुनिया जहान में बाद में आंदो वियो। हाणे उहे हज़ारे साल गुज़री विया, ज़मानो गुज़रंदो रहियो, तज़किरो अॻियनि में थींदो रहियो। सुभान अल्लाह चओ। ये न चओ था कि भई कंहिंखे ख़बर कान हुई। कुरान करीम में ज़िक्र मौजूद आहे त मुस्तफा करीम अञा दुनिया जहान में आया नाहिन, बल्कि को भी नबी अञा कोन आयो। हज़रत आदम सोनू भी कोन आयो। रब करीम आलम अरवाह में नबीयन सगोरन जा रूह मुबारक गॾु करे अञा को भी नबी सगोर दुनिया जहान में ना आयो। ये कुरान करीम में जिक्र आया। आलम अरवाह में अल्लाह ताला नबीयन सगोरन के गॾु करे, उन जा रूह मुबारक गॾु करे। अल्लाह ताला जी ज़ात बरकात नबीयन खां वाइदो वरतो आहे। وَإِذْ أَخَذَ اللَّهُ مِيثَاقَ النَّبِيِّينَ لَمَا آتَيْتُكُم مِّن كِتَابٍ وَحِكْمَةٍ। ऐ हबीब करीम वो ज़मानो याद कर जॾहिं अल्लाह ताला नबियन खां वाइदो वरितो हुयो। उहो कहिड़ो वाइदो हुयो? लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमत। ऐ नबियो रब ज़रूर तव्हांखे किताब ॾींदुसि, हिकमत ॾींदुसि। तव्हां दुनिया जहान में रहबर थी वेंदो, रहनुमा बणिजी करे वेंदो। तव्हांखे किताब मिलंदो, नबूवत अता थींदी। पर सुम्मा जाअकुम रसूलुन, पोइ तव्हांजे ज़माने में कॾहिं बि अॻिते हलंदे हलंदे हिकिड़ो अज़मत वारो रसूल ईंदो। उहो रसूल जॾहिं अची वञे, उहो रसूल तव्हांजे पैगंबरीअ जी, तव्हांजे किताबनि जी तस्दीक कंदड़ हूंदो। त ऐ नबियो वाइदो कयो लतुमिनुन बिही वलतंसुरुन। वाइदो कयो त उहो जॾहिं रसूल अची वञे त तव्हां ज़रूर ज़रूर उन ते ईमान बि आणींदो, उन जे दीन जी मदद बि कंदो। या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हक चारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो, अंदाज़ो लगायो रब करीम नबियन खां वाइदो वठी करे उन खां बाद में दुनिया ते उन्हनि खे रवानो फरमायो आहे। ऐं इहा ॻाल्हि ते ख़तम कान थी आहे। अॻिते आयत मुबारका में एॾी त वज़ाहत आहे जो अकुल हैरान। अल्लाह तबारक व तआला फरमायो अअक़ररतुम व अख़ज़तुम अला ज़ालिकुम इसरी।
ऐ नबियो मूं तव्हां ते ही गरो बार लिखियो सुभान अल्लाह मुस्तफा करीम जी शान के रब करीम कीअं थो दुनिया जे आॾो खोले खोले बयान फरमाए अल्लाह ताला फरमायो त ऐ नबियो मूं तव्हां ते ही गरो बार रखियो आहे छा हिनखे क़बूल कयो आहे इक़रार कयो आहे आलू अक़ररना नबी सगोरा कीअं इनकार कंदा अर्ज़ कंदा त हाओ या रब असांजो इक़रार आहे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जे नबियन खां रब करीम वाइदो वरतो वरी नबियन इक़रार भी कयो इन खां बाद में तहाणे कहे भी शक शुबहे जी का गुंजाइश काने का भी गाल रही कान का पर अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात महबूब करीम जे शान के अञा खोले खोले बयान फरमायो ज़ोर सां जो सुभान अल्लाह महबूब तुझी अज़मत का कुर्बान एडो शान रब करीम खोले खोले बयान फरमायो आहे कया शला फरमायो तुझे शान मथा थिया कुर्बान नबी गोरिया मार बचा जिंद जाने नबी तुझे शान मथा जोर सां जो सुभान अल्लाह ऐ मेराज तोखे जिस्मानी थियो सारो सैर तोखे सुबहानी थियो सारो लोग तो कुर्बानी थियो ओले जुड़िया बई त जहान नबी तुझे शान था हाथ मथे करे जो सुभान अल्लाह बिना पाछे तुही जो पाक जिस्म मक्खी खे न हण जो तोते होते हो वदियो यूसुफ तुम जो आहे हुस्न किसी हूरो क्यों हैरान नबी तुझे शान मथा जोर सां जो सुभान अल्लाह अल्लाह ताला जी ज़ात बरकात नबियन खे फरमायो अहां जे करे इक़रार कयो इन मुझे करे बार के तव्हां क़बूल कयो त पोइ काल फशहदू ऐ नबियो तव्हां हिक ॿिए जे मथां शाहिद थी बीहो शाहिद थी बीहो कहिड़ी ज़रूरत हुई इहे सभु कुझु करण जी सुभान काश जी ॻाल्हि कान्हे का अल्लाह करीम जो वाइदो वठण आहे अञा नबियन जी जमायत इक़रार करण वरी वरी एक ॿिए जे मथां शाहिद बीहारण छा माअज़ल्लाह नबी सगोरा इक़रार करे वरी फिरी वञे ना छा कतई कोन पर इनमा अंदाज़ो इहो थो लगे त रब करीम मुस्तफा करीम जे शान खे केॾो खोले बयान अल्लाह ताला फरमायो फशहदू हिक ॿिए जे मथां शाहिद थी बीहो पर अञा हिते ॻाल्हि ख़त्म कान थी आहे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो व अना मअकुम मिनश शाहिदीन रब करीम जी ज़ात बाबरकात
शाह फरमायो ऐ नबीओ अहां जदे के बेजे मथा शाहिद थी बीठा आयो हाणे मां रब भी तव्हां सां गॾु शाहिदन मझाया सुभान अल्लाह। हाणे अंदाज़ो लॻायो एॾी पक्की ॻाल्हि थियल एॾो पुख़्तो वाइदो वरितल उन्हनि नबियनि खां वाइदो वरितो वियो हुयो त उहो रसूल अची वञे त तव्हां उन ते ईमान आणींदो ऐं उन जी मदद बि कंदो। वाइदो इहो हुयो जंहिंजे मथां हेॾा कसम हेॾियूं ॻाल्हियूं थियूं। वाइदो इहो हुयो त उहो महबूब अची वञे त तव्हां उन ते ईमान बि आणींदो उन जी मदद बि कंदो। आलिम सगोर लिखियो आहे त मदद जो मतलब आहे त पंहिंजी शरीयत पंहिंजा कलमा पंहिंजूं ॻाल्हियूं छॾे करे उन महबूब जो कलमो पढ़ी करे उन्हीअ जी शरीयत जी ख़िदमत करणु। ज़ोर सां जो सुभान अल्लाह। हबीब करीम जा प्यारा उम्मती हाणे जॾहिं एॾी वॾी ॻाल्हि थी त नबीयन ज़रूर पंहिंजे उम्मत खे ॿुधायो न हूंदो या न। एॾी ॻाल्हि पुख़्ती करे बस असां ॻाल्हि न कयूं न ज़िंदगी ज़रूर के 5-10 उन जा सहाबी उम्मत जा नबीयन जा वेठल हूंदा। थी सघे थो 50-100 जो हुजूम बि कंहिं महफ़िल में हुजे। उन्हनि नबीयन सगोरनि पंहिंजे उम्मतुनि खे ऐं दलील अहिड़ा शाहिद मौजूद आहिनि। उन्हनि नबीयन पंहिंजे ज़माने में पंहिंजे उम्मत खे ॿुधायो आहे असां हिकिड़ो वाइदो करे आया आहियूं आलम अरवाह में हिकिड़ो रसूल अचण वारो आहे। जेकॾहिं मुंहिंजे ज़माने में अची वियो पोइ त सभई गॾिजी करे उन जे दीन जी ख़िदमत कंदासीं। पर ऐं मुंहिंजी प्यारी उम्मत जेकॾहिं उहो रसूल मुंहिंजे ज़माने में न अचे मां हलियो वञा रब करीम जे हुज़ूर में त पोइ ऐं प्यारी उम्मत तव्हांखे सभु ॻाल्हियूं छॾे करे उन मुहम्मद करीम जो कलमो पढ़णो पवंदो। हर ज़माने में नबी सगोरे पंहिंजे उम्मत खे इहा ॻाल्हि खोले करे समझाई आहे। एस ताईं जो सैयदना आदम सोहणो अबुल बशर जेको पहिरो अबो आहे इंसानियत जो उन हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं उन जो विसाल क़रीब थियो आहे पंहिंजे फर्ज़ंद सैयद शीस अलैहिस्सलातु वस्सलाम के सदे करे उनके कुछ वसीयत फरमाए तो फरमाए मुझा प्यारा फर्जंद ऐ अल्लाह जा नबी सगोरा गाल ही आहे मां रब करीम जे हुजूर में वञण वारो आहियां पर वसीयत तोखे थो करे वञा मोहम्मद करीम जो अदब कजा हमेशा उन्हीं जो ख्याल रखजा। पुछे तो क़िबला केरा हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त बाबा असां जी औलाद मां थी वॾी ॻाल्हि। हज़रत आदम अलैहिस्सलाम जी जेका रिवायत अल मुस्तदरक में ज़िक्र थियल हज़रत सैयदना फारूक आज़म रज़ियल्लाहु तआला अन्हु का हज़रत आदम सोने जॾहिं दाणो खाई वरितो हुयो पोइ जन्नत जूं उहे महिरबानियूं सभु मुअत्तल थी वयूं हेठि लही आयो त उन टाइम ते 300 साल गुज़री विया तो बि क़बूल न पे थी। समझो था घणा साल 300 साल गुज़री विया रोंदो रहियो दुआऊं घुरंदो रहियो रब्बना ज़लमना अनफुसना व इन लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। ऐ करीम रब असां पंहिंजे जानिन ते ज़ुल्म कयो आहे जेकॾहिं बख़्शीदे न रहम न फरमाईंदे असांजो वॾो नुक़सान महिरबानी कर। 300 साल गुज़री विया तो बह कबूल न पे थी।
आखिरकार अल्लाह ताला जी बारगाह में अर्ज करें, अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिहक़्क़ि मुहम्मदिन इल्ला गफ़रतली। ऐ मुझा रब करीम, जेकरे मूंखे माफ़ी नथी मिले त पोइ मां तोखे मुहम्मद करीम जो वसीलो थो पेश कयां। मुहम्मद करीम जे सदके में मूंखे माफ़ कर। अल्लाह ताला जी ज़ात बबरकत इरशाद फरमायो त ऐ आदम सोना तोखे माफ़ करे छॾियमि, तो पंहिंजी माफ़ी घुरिया तोखे त माफ़ करे छॾियमि, पर जेकॾहिं इहो जंहिंजे वसीले सां तो दुआ घुरी आहे, माफ़ी घुरी आहे, जेकॾहिं अॼु पूरे ज़मीन आसमान वारनि सभिनी जी जेकॾहिं इन्हीअ जे सदके माफ़ी घुरी हा त सभिनी खे माफ़ करे छॾियां हा। जेकॾहिं तूं सभिनी जे लाइ माफ़ी घुरी आहे, आसमान वारा ज़मीन वारा जेके बि आहिनि इन जे सदके में सभिनी जी माफ़ी घुरी आहे त सभिनी खे माफ़ करे छॾे। अल्लामा अब्दुल रहमान जामी सिर्रुह सामी तने फरमायो, अगर नामे मुहम्मद रा नया मुर्दे शफी आदम। सुभान अल्लाह, हथ मथे करे जोर से जो सुभान अल्लाह। अगर नामे मुहम्मद रा नया मुर्दे शफी आदम, न आदम याफ्ते तो नूह से गर्क नज्जैना। चवे तो जेकॾहिं आदम सोहणो रसूलुल्लाह के सिफारिश जे लाइ वसीलो न बनाए हा, ये 300 साल छा ज़माना गुज़री वञनि हा, माफ़ी कान मिले हा। आदम सोने जी जेकॾहिं तौबह क़बूल पई आहे त मुहम्मद करीम जे सदके में पई आहे। हज़रत नूह अलैहिस्सलातु वस्सलाम जो जेकॾहिं बेड़ो तरियो आहे, सदको मुहम्मद करीम जो आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो, हीअ का बाराणी ॻाल्हि कान्हे का, जहिड़ी ॿेड़ी ॻाल्हि कान्हे का। इहा रिवायत अल्लामा हाकिम निसापुरी मुहद्दिस हाफ़िज़ हदीस जंहिंखे लखे हदीसूं यादि हुयूं, उन पंहिंजे किताब अल मुस्तदरक अल सहीहैन में ज़िक्र कई आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो, हज़रत आदम सोने खां रब करीम पुछा कई, तोखे कीअं ख़बर पई त मूंखे इन जे सदके में माफ़ी मिलंदी? हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम अर्ज़ कयो त या रब, मां कीअं न जे सदके में माफ़ी घुरां, जॾहिं तो मूंखे पंहिंजे कुदरत वारनि हथनि सां पैदा फरमायो, मूं में रूह फूकियो हुयो। उन टाइम ते जो मूं नज़र कई, अर्श जे कुंगरनि ते ॾिठमि, अर्श जे पावनि ते ॾिठमि, जन्नत जे वणनि ते, जन्नत जे जेके बि चौकाट आहिनि, वण आहिनि, उन जे पननि ते जिते बि मूं नज़र कई उते लिखियो पियो हुयो, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। जोर सां जो सुभान अल्लाह, अञा मोहब्बत सां जो सुभान अल्लाह। कीअं न इन जे सदके माफ़ी घुरां, हर जाइ ते तुंहिंजे नाले मुबारक सां गॾु मुहम्मद लिखियो। فعلمت أنك لم تضف إلى اسمك إلا أحب الخلق إلي। मूंखे उते ई ख़बर पइजी वई, सम्झम त शायद जंहिंजे नाले मुबारक खे तो पंहिंजे नाले सां गॾु लिखियो आहे, शायद पूरी मख़लूक़ में वधीक तोखे इहो ई प्यारो। चो सुभान अल्लाह। वो नालो कहिड़ो हुयो? चो सुभान अल्लाह।
ये नाम कोई काम बिगड़ने नहीं देता, बिगड़ी को भी लेता है बनाना में मोहम्मद। जोर से जो सुभान अल्लाह। ये नाम कोई काम बिगड़ने नहीं देता, इन नाले मुबारक में बरकत दिया जो जेकरे के रे जो विरद कंदो रहे तो जो कम को बिगड़ जो सुभान सुभान पर जेकरे बिगड़ल बिगड़ल हुंदो त इन ये नाले जी बरकत सां वरी ठही जो सुभान अल्लाह। ये नाम कोई काम बिगड़ने नहीं देता, बिगड़ी को भी लेता है बनाना में मोहम्मद। ऐ सल्ले अला गर्मिए बाजार मोहम्मद, यूसुफ भी है सजा से खरीदार मोहम्मद। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतियो, यो एहड़ो त मुबारक नालो आए, इन नाले में रब करीम उहा बरकत रखी आहे। हजरत अबू उमामा बाहिली रज़ी अल्लाह ताला अन्हु का रिवायत आहे, फरमाए तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मन वुलिद लहू मौलूदुन फसम्माहु मुहम्मदन हुब्बन ली व तबर्रुकन बिस्मी, कान हुवा व अबूहु फिल जन्नह। हज़रत अबू उमामा तो फरमाए, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, जंहिंखे रब करीम पुत्र ॾिनो ऐं उन्हीअ मुस्तफा करीम जी ज़ात सां मोहब्बत जे करे ऐं इन्हीअ नाले जी बरकत जे करे पंहिंजे पुत्र जो नालो मोहम्मद रखियो। छाजे लाइ? हुब्बन ली व तबर्रुकन बिस्मी। महबूब करीम फरमायो त मूंसां मोहब्बत जे करे ऐं मुंहिंजे जिस्म सां बरकत वठण जे करे जंहिं पंहिंजे पुत्र जो नालो मोहम्मद रखियो, महबूब करीम फरमायो त उहो पीउ बि जन्नत में वेंदो, पुत्र बि नाले जे करे जन्नत। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। केॾो रब करीम नाले जी कई इज़त। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। इमाम बूसीरी रहमतुल्लाह तआला अलैहि फरमाए क़स्म बुर्द शरीफ में फरमाए तो लौ नासबत क़दरहु आयातुहु इज़मन, लौ नासबत क़दरहु आयातुहु इज़मन, अहयस्मुहु हीन युदआ दार सर रसूलुल्लाह जी ज़ात वधीक आया, मुस्तफा जो नालो मुबारक वधीक बरकत। सुभान अल्लाह। या दिसजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से के मुजज़ा दिखाया जे रसूलुल्लाह जी निशानियां आहिनि। अल्लाह एॾियूं वॾियूं निशानियूं जो सिज लथल मुस्तफा करीम जे इशारे सां वापस पहुची। सुभान अल्लाह। ये का निशानी घटा एडी वडी निशानी लथल सिज रसूलुल्लाह जे आंगुर जे इशारे सां वापस पहुची आई। चंद मुस्तफा करीम जे आंगुर जे इशारे सां चीर जी गिरियो। सुभान अल्लाह। हिरा जबल में गार में विचते दुनिया निठो त
तो चंद्र मुस्तफा करीम जे आंगुर शमशीर जी हाणे किथे आसमाननि जूं निशानियूं मुस्तफा करीम जो नालो मुबारक चवे ॾिसजे महबूब जूं निशानियूं वधीक आहिनि या रसूलुल्लाह जो इस्म सुभान अल्लाह ज़ोर सां इमाम शरफुद्दीन बसीरी रहमतुल्लाह तआला अलैहि तो फरमाए ई उहो शरफुद्दीन बसीरी या रसूलुल्लाह जो आशिक जंहिंखे कोढ़ जो मर्ज़ थी पियो आहे फाल जाए अधरंगे में उनजो हिस्सो पूरो जेको आहे हिकड़ी साइड मुकम्मल तरह सां बेहिस थी वई आहे सॼो पासो सुकी वियो आहे ला इलाज थी वियो आहे हकीमन तबीबन जवाब ॾेई छॾियो आहे रात जे टाइम ते अकेलो कमरे में वेठो आहे उन जी जाइ ते हाणे सोचे थो हूअ त दुनिया में अलाए केतिरियूं ॻाल्हियूं आहिनि पर दुनिया जा तबीब डॉक्टर मां घुमी बीठो आहियां छो न ईअं कयां जो जिन वटां दुनिया जा तबीबनि खां ला इलाज थी आयो आहियां छो न उन्हीअ तबीब आज़म खे सॾु कयां जे वटि बीमार वञी इलाज कराईंदा आहिनि उन महबूब के सगे तो हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम की जात व बरकात जे शान में कसीदो सुभान अल्लाह कसीदो लिखाई मज़े जी ॻाल्हि कान्हे ये कसीदे में लिखंदे लिखंदे हिकड़ी जाइ ते हिकड़ी सिफ़र ते अची बीही रही हाणे अकुल कम न पियो करे त अॻिते छा उहा छा हुई ज़िंदगी فمبلغ العلم فيه أنه بشر चवे तो मुझे इल्म जी हद छो त महबूब जे शान में जॾहिं केरु वेंदो सोचींदो न एडो वॾो शान आ जो अकुल हैरत ज़दा थी करे दंग सुभान अल्लाह चो तो छा कंदो मुस्तफा करीम जो को भी उम्मती जॾहिं अकुल जाए घोड़ा दौड़ाए थकजी पवे आखिरकार मजबूर थी करे उनके उहो जो चवणो पवंदो जेको रसूलुल्लाह उम्मत खे सबक ॾिनो ओ छा आहे अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु आखिरकार इते ॻाल्हि बि हली ॿियो त अकुल असांजो कमु कोन थो करे बस शाहिदी ॾिया था ॾियूं त मुहम्मद करीम अल्लाह जो अब्द आहे उनजो रसूल सुभान अल्लाह छो त हीअ उम्मत अल्हम्दुलिल्लाह शिरक खां पाक इहे वधीक कुझु बि कान कंदी ये मुल्ला हरू चवंदा आहिनि त भई एॾो शान था बयान कयो जो अल्लाह जे शान सां वञी करे मिलाए छॾियो या गलत ॻाल्हि आहे बुखारी शरीफ में लफ़्ज़ आहिनि मुस्तफा करीम जा पाण करीमन फरमायो त अल्लाह जो कसम आहे मा अख़ाफ़ु अलैकुम अन तुशरिकू बादी मूंखे तव्हां ते पाण खां पोइ शिरक जो डपु आहे सुभान अल्लाह चओ महबूब फरमायो त मुंहिंजी उम्मत शिरक कान कंदी हरू चवंदा आहिनि त भई तव्हां हीअं था कयो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी ज़ात व बरकात जो जेको इल्म इरफान जेके मुस्तफा करीम जो जेको मकाम उन ये ताईं त केर सोच कंदी पहुची थी सके पोइ हिन चयो फमबलगुल इल्म फीहि अन्नहु बशर
मुझे इल्म अक़ल जी इंतिहाई है त मां चवां थो त मुस्तफ़ा करीम हिकु इंसान हाणे हिते छा बीही रहियो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ वठी आया पर फरमायो त अॻिते छो नथो वञे सुभान अल्लाह ज़ोर ज़ोर मदीने वारे मीर जे आॾो हज़ारे मैल परे हुजनि केर बि किथां बि सॾु करे कंहिंखे मदद जे लाइ का ॻाल्हि ज़रूरत हुजे मदीने वारे खे पहुचंदे सेकंड बि कोन लॻंदा ज़ोर सां जो सुभान अल्लाह अञा मोहब्बत सां जो सुभान अल्लाह हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त छो बीही रहियो आहीं अर्ज़ करे तो या रसूल अल्लाह अॻिते अक़ुल कम नथो करे छा चवां महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त चवे तो फमबलगुल इल्मी फीही अन्नहु बशर हबीब करीम फरमायो त अॻिते हीअं चओ व अन्नहु खैरु ख़ल्क़िल्लाहि कुल्लिहिम सुभान अल्लाह हीअं त चओ त मुझे इल्म जी अक़ल जी इंतिहा आहे थकजी करे मां जारी हुई फैसलो कंदुसि त मुस्तफ़ा करीम दुनिया जहान में इंसानी लिबास पाए आया आहिनि महबूब करीम फरमायो त हीअं चओ त